अस्सलाम वालेकुम। आज मैं आपके साथ शेयर कर रही हूँ मेरे नए घर की वीडियो। अॼु मां पंहिंजे नए घर जी वीडियो तव्हां सां शेयर कयां थी। हींअर ही गेट आहे, मां अंदरि एंटर थी आहियां ऐं हिन घर जी रेनोवेशन जो कमु स्टार्ट करायो आहे ऐं तव्हां ॾिसी सघो था ही हिन जो एंट्रेंस जो व्यू आहे। ये नया घर हमने लिया है, लेकिन इसमें बहुत सारी चीज़ें हैं जो हमारी मर्ज़ी की नहीं हैं, तो हम लोग इसको थोड़ा अपने हिसाब से चेंज करवा रहे हैं। तो रिनोवेशन के लिए यहाँ पे ये टाइल्स वगैरह हैं और एक हम नया वॉशरूम बना रहे हैं, उसके लिए सामान है। और इस घर की जो हालत है वो आप देख सकते हैं, इसलिए ज़रूरी है कि इसको थोड़ा रिनोवेट करवाया जाए। यहाँ से हम एंटर होंगे, ये घर के अंदर दाखिल होने का, लाउंज में दाखिल होने का रास्ता है। पुराना गीज़र लगा हुआ था, वो हमने हटवा दिया। पुरानो गीज़र असां हटाए छॾियो आहे। हीअ मथे ॾाकणियूं थी वञनि फर्स्ट फ्लोर ते, ऐं उनखां अलावा ये सीढ़ियाँ थी फर्स्ट फ्लोर पे। और जैसे ही हम यहाँ से लाउंज से एंटर होते हैं तो ये एक रूम है और इसके साथ दूसरा रूम है, और ये है यहाँ पर ओपन किचन। लेकिन ये हमें बिल्कुल पसंद नहीं आ रहा था, तो हमने इसकी जो हालत है वो बिगाड़ दी है। असांखे बुर्ची खानो सफ़ा न पियो वणे, सो हिन में ही इंशाल्लाह चेंज थींदो, हिन में कमु थिए पियो। सॼो ऑलमोस्ट असां हिनखे टोड़ायो आहे ऐं ही कैबिनेट्स वग़ैरह बि जेके आहिनि अॼु बिल्कुलु ख़तमु थींदा। टाइल्स जेके हुयूं उहे असां ख़तमु करायूं आहिनि। उनखां अलावा किचन मां पोइ वञूं था ॿाहिरि। किचन के बाहर एक गली है, यहाँ पे ये जगह जो है इसमें ये गीज़र यहाँ पे लगा हुआ था, ये हटवा दिया है। और अभी इस पर टाइल्स लगेंगी, ही सॼियूं टाइलूं लॻंदियूं, उन लाइ भितूं जेके आहिनि ही उन हिसाब सां सेट करे विया आहिनि। ऐं हिते हिकिड़ो असां ठारायूं था एक्स्ट्रा वॉशरूम। यहाँ पर एक एक्स्ट्रा वॉशरूम हम बनवा रहे हैं, जिसके लिए इसमें यहाँ लाइट नहीं है, अभी कोई बल्ब नहीं लगा, तो ये नलकों की फिटिंग जो है वो यहाँ हो गई है। ऐं हिते असां वॉशरूम खां ॿाहिरि हिते ठाराईंदासीं वॉशिंग एरिया। यहाँ पे हम अपना वॉशिंग एरिया बनाएंगे, जिसके लिए ये यहाँ पर भी फिटिंग हो रही है कि नलकियाँ लगेंगी और साथ में हम यहाँ पे वॉशिंग मशीन रखेंगे। तो ये अभी काम जो है तकरीबन 15-20 दिन चलेगा। अब जाते हैं वापस किचन में। तो फ़िलहाल ये इतनी सी वीडियो मैं आपके साथ शेयर कर रही हूँ। इंशाल्लाह जब ये पूरा बन जाएगा तो मैं अपने नए घर की वीडियो और होम डेकोर की बहुत सारी वीडियोस आपके साथ शेयर करूँगी। ऐं उनखां अलावा जॾहिं असांजो हीउ घर ठही वेंदो त इंशाल्लाह मां तव्हां सां हिन घर जूं होम डेकोर जूं वीडियोस शेयर कंदमि ऐं हिन घर जो पूरो तव्हांखे विज़िट कराईंदसि। सो हीअ मुंहिंजी उमेदूं आहिनि, आसूं आहिनि जेके मूं तव्हां सां शेयर कयूं आहिनि। मूंखे उमेदु आहे त तव्हांजी दुआऊं बि मूंसां गॾु रहंदियूं। इंशाल्लाह हीउ जीअं ई कंप्लीट थींदो त वरी हिन जी हिकिड़ी नेक्स्ट जेका शकिल निकिरंदी हिन लाउंज जी ऐं हिन सॼे हेठे वारे असांजे पोर्शन जी, उहा मां तव्हां सां ज़रूरु शेयर कंदुसि। सो तेसि ताईं इजाज़त ॾियो। अलाह वाही, वरी मिलंदासीं हिन घर जी कंहिं नई ऐं ख़ूबसूरत वीडियो सां।